નમસ્કાર દોસ્તો, સ્વાગત છે આપ સર્વનું તમારી પોતાની યુટ્યુબ ચેનલ ઓશન કોચિંગ ક્લાસીસ પર। મિત્રો, આજે આપણે ધોરણ 7ના હિન્દી વિષયની જે પ્રથમ સત્રાંત પરીક્ષા 2023 છે તેના બ્લુ પ્રિન્ટ આધારેના મોસ્ટ આઈએમપી મોડલ પ્રશ્નપત્રનું સંપૂર્ણ સોલ્યુશન આપણે આ વિડીયોની અંદર જોવાના છે। મિત્રો, આપણી આ ચેનલ ઉપર ધોરણ 7ના બધા જ વિષયના પ્રથમ સત્રાંત પરીક્ષાના મોસ્ટ આઈએમપી જે મોડલ પ્રશ્નપત્ર છે બ્લુ પ્રિન્ટ આધારેના તેના સમગ્ર સોલ્યુશન મૂકવામાં આવેલા છે, જેના વિડીયો અને પીડીએફની લિંક તમને આ વિડીયોના ડિસ્ક્રિપ્શન બોક્સમાં મળી જશે, તો જરૂરથી આ વિડીયો અને પીડીએફનો અભ્યાસ કરી લેજો। મિત્રો, આપણા વોટ્સઅપ ગ્રુપમાં પણ જરૂરથી જોડાઈ જજો, જેથી કરીને આવનારા તમામ વિડીયો સોલ્યુશન જે છે પ્રથમ સત્રાંત પરીક્ષાના તેના સંપૂર્ણ સોલ્યુશનના વિડીયો અને પીડીએફની લિંક તમને વોટ્સઅપ પર પ્રાપ્ત થતી રહે। ચાલો તો શરૂ કરીએ ધોરણ 7ના હિન્દી વિષયના પ્રથમ સત્રાંત પરીક્ષા 2023ના બ્લુ પ્રિન્ટ આધારેના મોસ્ટ આઈએમપી પ્રશ્નપત્રનું સંપૂર્ણ સોલ્યુશન। આ જે પ્રશ્નપત્ર છે તે મોસ્ટ આઈએમપી છે। વાર્ષિક પરીક્ષાની અંદર પ્રથમ પરીક્ષાની અંદર ઘણા બધા પ્રશ્નો તમારા આ પેપરમાંથી જ પૂછાઈ શકે છે, તો જરૂરથી આ પ્રશ્નપત્રનો અભ્યાસ કરી લેજો। प्रश्न नंबर 1 निम्नलिखित प्रत्येक प्रश्न के उत्तर के लिए दिए गए विकल्पों में से सही विकल्प का क्रम अक्षर लिखिए, જેના કુલ 2 માર્ક્સ છે। पहलो सवाल, मनुष्य स्वयं को क्या समझता है? तो जवाब आवश्य विकल्प डी, गुणों की खान। बीजू, मकान मालिक कितने महीने का किराया लेने आया था? तो जवाब आवश्य विकल्प बी, 4। तीजो सवाल, विक्रम साराभाई ने बीएससी की परीक्षा कहाँ पास की? तो जवाब आवश्य विकल्प बी, कैम्ब्रिज में। चौथुं, कैम्ब्रिज किस देश में है? तो जवाब आवश्य विकल्प ए, इंग्लैंड में। पांचमું, कैसी हवा मस्ती ठोकर लाती है? तो जवाब आवश्य विकल्प ए, ठंडी। મિત્રો, આપણે પ્રથમ સત્રાંત પરીક્ષા 2023ના ધોરણ 7ના બધા જ વિષયના બ્લુ પ્રિન્ટ પ્રમાણેના જે મોસ્ટ આઈએમપી રેડી ટુ પ્રિન્ટ પ્રશ્નપત્ર છે તેના જે બધા જ વિષયના પ્રશ્નપત્ર છે તે મુકાઈ ચૂક્યા છે આપણી એપ્લિકેશન ઉપર। એક વિષયનું પ્રશ્નપત્ર જે છે તે ફક્ત 10 રૂપિયાનું છે, અને અંદર જે પ્રશ્નપત્રો છે તે મોસ્ટ આઈએમપી પ્રશ્નપત્ર છે, પરીક્ષાની અંદર પૂછાવાની પૂરેપૂરી શક્યતા છે, તો જરૂરથી ડાઉનલોડ કરી અને દરેક વિદ્યાર્થી મિત્રોએ એક વખત તેનો અભ્યાસ કરી લેવો। અને દરેક પ્રશ્નપત્રના જે સોલ્યુશન છે તે સોલ્યુશન પણ આપણી આ એપ્લિકેશન ઉપર મુકાઈ ચૂક્યા છે, તો એપ્લિકેશનના પણ એક વિષયના જે સોલ્યુશન છે તેના 10 રૂપિયા છે, તો જરૂરથી આ પીડીએફ ડાઉનલોડ કરી લેજો, અને પીડીએફ ડાઉનલોડ કરવા માટેની લિંક તમને વિડીયોના ડિસ્ક્રિપ્શન બોક્સની અંદર મળી જશે। ચાલો તો અહીંયા તમને એક મોબાઈલ નંબર પણ આપવામાં આવેલો છે, જો તમે કોઈ જગ્યાએ અટવાતા હોય તો તમે ફોન કરી અને વધારે વિગત જાણી શકો છો। प्रश्न नंबर 1 रिक्त स्थानों की पूर्ति कीजिए, જેના કુલ 5 मार्क्स છે। पहलू, फूलों को माला में खाली जगह जाता है तो गुथा। बीजू, सभी खाली जगह की मंजिल एक होती है तो पंथों की। तीजू, लोगों ने खाली जगह लगाने वाले सज्जन को फूल तोड़ते देखा, तो जवाब आवश्य तख्ती। चौथुं, बसों में खाली जगह का निषेध है तो धूम्रपान। पांचमुं, विक्रम साराभाई को खाली जगह कारनामे प्रिय थे, तो जवाब आवश्य साहसिक। ત્યાર પછી પ્રશ્ન નંબર 1, सही वाक्यांश चुनकर पूरा वाक्य फिर से लिखिए। तो जो पानी बादल का भाप है क्योंकि, तो जवाब आवश्य पानी बादल का भाप है क्योंकि पानी की भाप से ही बादल बनता है। ત્યાર પછી બીજો સવાલ, एक सज्जन ने अपने पोते को सिखाया था कि हमें कोई काम गलत ढंग से नहीं करना चाहिए। ત્યાર પછી જોઈએ પ્રશ્ન નંબર 1 निम्नलिखित प्रश्नों के उत्तर एक एक वाक्य में लिखिए, જેના कुल 4 मार्क्स है। पहलू, सभी धर्मों का सार क्या है? तो सभी धर्मों का सार है दूसरों का भला करना। बीजू, साधु कैसा होना चाहिए? तो साधु सूप के जैसे स्वभाव वाला होना चाहिए, जो वस्तु का सार ग्रहण कर ले और निस्सार वस्तु को छोड़ दे। तीजू, विक्रम साराभाई ने विज्ञान के अलावा और किन किन क्षेत्रों में योगदान किया? विक्रम साराभाई ने विज्ञान के अलावा कला, शिक्षा और समाज सेवा के क्षेत्र में योगदान किया। गरीब की हाय के लिए कौन सा उदाहरण दिया गया है? गरीब की हाय के लिए लोहार की धोकनी का उदाहरण दिया गया है। ત્યાર પછી પ્રશ્ન નંબર 2, निम्नलिखित प्रश्नों के उत्तर लिखिए, જેના कुल 8 मार्क्स है। पहलू, हमारे देश की विशेषता क्या है? हमारे देश में भिन्न भिन्न रंग, रूप, पहनावे वाले और अलग अलग भाषाएं बोलने वाले लोग रहते हैं। इसके बावजूद हम सब एक है। इस तरह विविधता में एकता ही हमारे देश की विशेषता है। ત્યાર પછી બીજો સવાલ, तुलसीदास सबसे हिल मिलकर रहने को क्यों कहते हैं? सबसे हिल मिलकर रहने से आपस में प्रेम भाव बढ़ता है, एकता की भावना दृढ़ होती है, लोग एक दूसरे को सहयोग देते हैं, सबको सुख, शांति और सुरक्षा मिलती है, इसलिए तुलसीदास सबसे हिल मिलकर रहने को कहते हैं। ત્યાર પછી ત્રીજું, विक्रम साराभाई के प्रयासों से अहमदाबाद में कौन कौन सी संस्थाएं प्रारंभ हुई? तो विक्रम साराभाई के प्रयासों से अहमदाबाद में निम्नलिखित संस्थाएं प्रारंभ हुई।
पहलू भौतिक अनुसंधान प्रयोगशाला, बीजू टेक्सटाइल इंडस्ट्रीज रिसर्च एसोसिएशन, लोक विज्ञान केंद्र एवं नेहरू विकास संसाधन। चौथों, माला में कौन कौन से फूल एक रूप हुए हैं? तो माला में बेला, गुलाब, जूही, चंपा, चमेली आदि फूल मिलकर एक रूप हुए हैं। प्रश्न नंबर 2 ब, निम्नलिखित प्रश्नों के सविस्तार उत्तर लिखिए जेना कुल 8 मार्क्स है। पहलू, दुकानदार की कथनी और करनी की पोल कैसे खुल गई? उत्तर, एक व्यक्ति एक दुकान से कुछ सामान खरीदना चाहता था। वह अपना स्कूटर दुकान के सामने खड़ा कर रहा था। दुकानदार ने उसे वहां स्कूटर खड़ा करने से रोकते हुए कहा कि दुकान के सामने सड़क पर स्कूटर खड़ा करना ठीक नहीं है। दुकानदार की बात मानकर उसने अपना स्कूटर दूसरी जगह खड़ा कर दिया। इतने में दुकानदार का बेटा आया। उसने अपना स्कूटर दुकान के सामने सड़क पर ही खड़ा किया, परंतु दुकानदार ने उसे मना नहीं किया। इस तरह दुकानदार की कथनी और करनी की पोल खुल गई। बीजो सवाल, लाखा ने कुत्ते पर लाठी का प्रहार क्यों किया? कुत्ते की वफादारी से खुश होकर सेठ ने कुत्ते को मुक्त कर दिया। कुत्ता अपने मालिक से मिलने के लिए जल्दी जल्दी भाग रहा था। लाखा सेठ से उधार लिए हुए रुपये सेठ को लौटाने के लिए उसी रास्ते से आ रहा था। उसने कुत्ते को देखा तो सोचा कि कुत्ता सेठ के यहाँ से भाग कर आ रहा है। अब वह सेठ को क्या मुंह दिखाएगा, इसलिए क्रोध में आकर लाखा ने कुत्ते पर लाठी का प्रहार किया। ત્યાર પછી પ્રશ્ન નંબર 3 નિમ્નલિખિત मुहावरों के अर्थ लिखकर वाक्य में प्रयोग कीजिए। पहलू, हृदय हिला देना यानी कि हृदय को द्रवित कर देना। उत्तर, शहीदों की ये कहानियाँ हमारे हृदय हिला देती है। बीजू, मार खा जाना यानी कि नुकसान होना। तो सूखे के कारण किसानों को बहुत मार खानी पड़ी। फुट्टी कौड़ी न होना यानी कि बहुत गरीब होना, पास में पैसा न होना। लड़का मिठाई कैसे लेता, उसके पास तो फुट्टी कौड़ी भी नहीं थी। चौथों, कोई चारा न होना यानी कि कोई उपाय न होना, कोई रास्ता न होना। कर्ज लेने के सिवा गुप्ता जी के लिए और कोई चारा नहीं था। ત્યાર પછી પ્રશ્ન નંબર 3 બ, નિમ્નલિખિત શબ્દों का लिंग परिवर्तन कीजिए જેના कुल 4 मार्क्स है। પેલું, सेठ ने कहा रुपये तो मैं दे दूंगा। तो એમાં सेठ છે તો એનું થશે सेठानी। सेठानी ने कहा रुपये तो मैं दे दूंगी। बंजारे को बहुत दुख हुआ। तो बंजारीन को बहुत दुख हुआ। ऊँट की पीठ पर सामान लदा है। तो ऊँटनी की पीठ पर सामान लदा है। मैदान में लड़का खेल रहा है। तो मैदान में लड़की खेल रही है। ત્યાર પછી પ્રશ્ન નંબર 3 ક, रेखांकित शब्द की संज्ञा पहचानिए। सैनिक हमारे देश की रक्षा करते हैं। तो सैनिक એ જાતિવાચક સંજ્ઞા થશે। બીજું, हमें देश की प्रगति के बारे में सोचना चाहिए। तो देश એટલે કે अति જાતિવાચક संज्ञा। गंगा भारत की पवित्र नदी है। तो नदी એ જાતિવાચક संज्ञा થશે। ત્યાર પછી પ્રશ્न नंबर 3 ड, निम्नलिखित शब्दों के समानार्थी शब्द लिखिए। मंजिल तो ध्येय अथवा तो उद्देश्य, गिरवी तो अमानत अथवा बंधक, मोल तो मूल्य अथवा तो किंमत। प्रश्न नंबर 3 ई, निम्नलिखित शब्दों के विरुद्धार्थी शब्द लिखिए। आदरનું વિરુદ્ધાર્થી અનાદર અને પ્રેમનું વિરુદ્ધાર્થી नफरत। ત્યાર પછી प्रश्न नंबर 3 ई, निम्नलिखित दोहों का भाव स्पष्ट कीजिए। तुलसी हाय गरीब की कबहू न खाली जाए, मई ढोर के चाम से लोह भस्म हो जाए। तो तुलसीदास जी कहते हैं कि गरीब को कभी नहीं सताना चाहिए। गरीब की हाय लाने से हमारा नुकसान होता है। जब मरे हुए पशु के चमड़े से बनी धोकनी से लोहा जल जाता है तो जिंदा व्यक्ति की हाय क्या नहीं कर सकती। वह तो सताने वाले को सर्वनाश ही कर देती है। इसलिए किसी गरीब को सताना नहीं चाहिए और उसकी हाय कभी नहीं लेनी चाहिए। ત્યાર પછી પ્રશ્ન નંબર 4 નિમ્નલિખિત પરિચ્છેદ કે નીચે દિए गए પ્રશ્નોं के उत्तर લખીએ જેના કુલ 5 માર્ક્સ છે। તો અહીંયા તમે જોઈ શકો છો કે આપણને એક પેરેગ્રાફ આપવામાં આવેલો છે જે તમારે ધ્યાનપૂર્વક વાંચવાનો છે અને સમજવાનો છે અને વાંચ્યા પછી નીચેના પ્રશ્નો આપણે જોવાના છે। પહેલો સવાલ, किसी देश की उन्नति और उत्थान किन पर निर्भर करता है, क्यों? देश की उन्नति एवं उसका उत्थान उन्हीं की उन्नति और उत्थान पर निर्भर करता है, क्योंकि विद्यार्थियों को चाहिए कि वे अपने भावी जीवन का निर्माण बड़ी सतर्कता और सावधानी के साथ करें। बीजू, राष्ट्र को शक्तिशाली बनाने हेतु विद्यार्थियों का क्या कर्तव्य है? राष्ट्र को शक्तिशाली बनाने हेतु विद्यार्थियों का कर्तव्य है कि प्रत्येक क्षण अपने राष्ट्र, अपने समाज, अपने धर्म, अपनी संस्कृति को अपनी आंखों के सामने रखना चाहिए, जिससे उसके जीवन में राष्ट्र को कुछ शक्ति प्राप्त हो सके। त्रीजू, किस प्रकार के विद्यार्थी राष्ट्र एवं समाज के लिए बोझ बन जाते हैं? तो जो विद्यार्थी राष्ट्रीय दृष्टिकोण से अपने जीवन का निर्माण नहीं करते वे राष्ट्र और समाज के लिए बोझ बन जाते हैं। उपर्युक्त गद्यांश में कौन से मुहावरे का प्रयोग हुआ है?
तो उपर्युक्त गद्यांश में आंखों के सामने रखना मुहावरे का प्रयोग हुआ है। उपर्युक्त गद्यांश का उचित शीर्षक लिखिए। तो स्वतंत्र भारत और विद्यार्थी। ત્યાર પછી निम्नलिखित रूपरेखा के आधार पर कहानी लिखिए और उसे उचित शीर्षक दीजिए। तो અહીંયા તમે જોઈ શકો છો કે આપણને કેટલાક મુદ્દાઓ આપવામાં આવેલા છે। તો એના ઉપરથી આપણે અહીંયા શીર્ષક આપી શકીએ શેઠ કી ચતુરાઈ, અને પછી તમે જોઈ શકો છો કે આખી જે વાર્તા છે તે આપણે અહીંયા દર્શાવેલી છે। તો આ પ્રમાણે તમે આખી વાર્તા છે તમારી નોટબુકની અંદર લખી શકો છો અથવા તો તમે યાદ રાખી શકો છો। ત્યાર પછી મિત્ર को अपने जन्मदिन पर निमंत्रित करते हुए पत्र लिखना। तो सर्वप्रथम તમે જોશો તો 17 निर्मल छाया, अंबावाड़ी, अहमदाबाद, 5 ऑक्टोबर 2020। प्रिय मित्र परेश, सप्रेम नमस्कार। तो પછી તમે જોઈ શકો છો કે આ રીતે આપણે આખો જે પત્ર છે તે લખી શકીએ। ત્યાર પછી निम्नलिखित विषयों में से किसी विषय पर 125 शब्दों में निबंध लिखिए। मेरा प्रिय त्योहार। तो અહીંયા मेरा प्रिय त्योहार વિશે તમે જોઈ શકો છો એક સરસ મજાનો નિબંધ આપવામાં આવેલો છે। તો આ રીતે આપણે આ જે નિબંધ છે તે અહીંયા લખી શકીએ। તો આ તમે વિડીયો સ્ટોપ કરીને અથવા તો પોઝ કરીને થોડી વાર માટે જોઈ શકો છો, અથવા તો આ વિડીયોની PDF પણ આપણી એપ્લિકેશન ઉપર મુકાઈ ચૂકી છે। તો PDFમાંથી પણ તમે અભ્યાસ કરી શકો છો। PDF પ્રાપ્ત કરવા માટેની લિંક પણ તમને વિડીયોના ડિસ્ક્રિપ્શન બોક્સની અંદર મળી જશે। ત્યાર પછી છે कुत्ते की आत्मकथा। तो कुत्ते की आत्मकथा निबंध पण अहींया तमे जोई शको छो। तमारी स्क्रीन समक्ष आपणे खूब ज सरस रीते कलरफुल फॉन्टनी अंदर दर्शावेलो छे। तमे विडियो पॉज करीने अथवा तो विडियो स्टॉप करीने पण जोई शको छो, जेथी करीने खूब ज सरळताथी तमे याद राखी शको। मित्रों, प्रथम सत्रांत परीक्षा 2023 धोरण 7 बधा ज विषयना ब्लूप्रिंट प्रमाणेना मोस्ट आईएमपी रेडी टू प्रिंट प्रश्नपत्र जे छे तेमना संपूर्ण सोल्यूशनना PDF જે છે તે આપણી એપ્લિકેશન ઉપર મુકાઈ ચૂકી છે, અને સોલ્યુશનની બ્લુપ્રિન્ટ પ્રમાણેના જે પ્રશ્નપત્ર છે તે પણ મુકાઈ ચૂક્યા છે। તો જરૂરથી આ પ્રશ્નપત્ર જે છે તેની લિંક ડિસ્ક્રિપ્શનની અંદર તમને આપેલી છે। તો ત્યાં જઈ અને આ ડિસ્ક્રિપ્શનની અંદરથી આ બંને લિંક જે છે એ મેળવી લેજો અને તેનો અભ્યાસ કરી લેજો। હેલ્પલાઇન નંબર પણ અહીં તમને આપવામાં આવેલો છે। ચાલો તેના અથવામાં તમે જોશો તો અહીં આપણને મેરા શોખ વિશે આપણે લખવાનું છે, અને એના વિશેના પેરેગ્રાફ અથવા તો મુદ્દાઓ આપેલા છે। તો મુદ્દાને આધારે આપણે આ પેરેગ્રાફ જે છે તે ખૂબ જ સરસ રીતે અહીં દર્શાવી શકીએ। તમે સ્ક્રીન સમક્ષ જોઈ શકો છો આપણે ખૂબ સરસ રીતે આ જે પેરેગ્રાફ છે તે દર્શાવ્યો છે। તો દોસ્તો, ફરી મળીશું આપણે ધોરણ 7ના એક નવા વિષયની જે નવા વિષયનું જે જોઈ શકો છો જે બ્લુપ્રિન્ટ આધારેનું મોડલ પ્રશ્નપત્ર છે તેવા મોડલ પ્રશ્નપત્રના સંપૂર્ણ સોલ્યુશન સાથે। આ મોડલ પ્રશ્નપત્ર જે છે તે એની અંદર જે પ્રશ્નો પૂછેલા છે તે લગભગ દરેક પરીક્ષાઓની અંદર આવતા હોય છે। તો જરૂરથી આવવાની પૂરેપૂરી શક્યતા છે। તો જરૂરથી આ સોલ્યુશન જે છે તેની PDF મેળવી અને તેનો અભ્યાસ કરી લેજો।